ଧାର୍ଯ୍ୟ ଦାବିରେ ନୟାନ୍ତ ନଗର। କୁହ ତ ଏପରି କେଉଁ ସ୍ଥଳୀ ଅଛି ଏ ବିଶ୍ୱରେ? କୁହ ତ ଏପରି କେଉଁ ସ୍ଥଳୀଟିଏ ଅଛି ଏ ବିଶ୍ୱରେ ଯିଏ ନଗରରେ ନବୀକରଣ କାଳରୁ ତା ନାମକୁ ସାର୍ଥକ କରିଛି ଆପଣାପଣରେ? ଅନ୍ୟକୁ ସହାବସ୍ଥିତ ହେବାକୁ ଅର୍ପିଛି ନିଜ କୋଳ, ଅନ୍ୟକୁ ସହାବସ୍ଥିତ ହେବାକୁ ଅର୍ପିଛି ନିଜ କୋଳ। ନିଷ୍କପଟ ଅଧିକାର ସତରେ କି ଉଚ୍ଚମନା ସେ ଅନନ୍ୟା ଆଦରିଛି ଅକ୍ଷରତଃ ଏକ ନୈସର୍ଗିକ ନାଁ ରାଉରକେଲା ଆପଣଙ୍କ ଗାଁ। ସେଇ ନିର୍ମଳ ଆତ୍ମୀୟତାଟି ଯେବେ ସପ୍ରମାଣେ ସଞ୍ଚରି ଯାଇଥିଲା ଏ ଧରାରେ ଅଶୀଣର ମେଘଖଣ୍ଡ ପରି, ଯିଏ ଯେଉଁଠି ଭାସୁଥିଲେ ଆଶା ବାନ୍ଧି ଗାଇ ଉଠୁଥିଲେ ହେଲେ ତ ହେଲା ନହେଲେ ଚାଲ ରାଉରକେଲା, ଯେଉଁଠୁ ବିକାଶୋନ୍ମୁଖୀ ଶିଳ୍ପପୁରୀ ସତେଅବା ଡାକୁଥିଲା ହାତ ଠାରି ମହାକବି ବ୍ୟାସବର୍ଣ୍ଣିତ ଯଶୋଦା ମହାପରି। ସମୟାନ୍ତରରେ ଏ ଇସ୍ପାତ ଭୂଇଁ ପାଲଟିଲା ସୁଯୋଜିତ ସୁରମ୍ୟ ନଗରୀ। ଯେବେ ଅନ୍ୟ ଅନେକ ନଗର ମୋରମ ରାସ୍ତାରୁ ପକ୍କାକୁ ହୋଇନଥିଲେ ଉତ୍ତରିତ, ସେଠାର ଝିଅ ବୋହୂମାନେ କରୁଥିଲେ ଯାତାୟାତ ପର୍ଦ୍ଦାବୃତ ରିକ୍ସାରେ। ଏଠି ସୁପ୍ରଶସ୍ତ ପକ୍କା ରିଙ୍ଗ ରୋଡ଼ ଅବା ସେକ୍ଟର ଲେନ୍ର ଦୁଇ କଡ଼ ବିଜୁଳି ଆଲୁଏ ସେମାନେ ସାଇକେଲ ବା ଲୁଣା ଚଢ଼ି ଯାଆସ କରୁଥିଲେ ସ୍କୁଲ, କଲେଜ, ମାର୍କେଟ ଆଦି ନିର୍ଭୟରେ। ଉପରେ ବାୟୁଦୂତର ଉଡ଼ାଣ ଶୁଭୁଥିଲା ଅନତି ଦୂରରେ, ଏବଂ ଦୂର ଦୂରାନ୍ତରୁ କେତେ ନୂଆ ପୁରୁଣା ସହରରୁ ଅସାଧ୍ୟ ରୋଗୀ ଆସି ଚିକିତ୍ସିତ ହେଉଥିଲେ ପ୍ରଖ୍ୟାତ ଇସ୍ପାତ ଚିକିତ୍ସାଳୟ। କିନ୍ତୁ ବିଡ଼ମ୍ବନା, କେଉଁ ଦୁର୍ବିଚାରରୁ ଏ ନଗରର ପ୍ରତ୍ୟାଶିତ ପ୍ରଗତି ହେଲା ପରାହତ। ଯଦିଓ ଏହାଠୁ ପ୍ରେରଣା ପାଇ 7 ପଛର ସେ ସହରମାନେ ଏହାକୁ ବଳିଗଲେଣି କେବେଠୁ। ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟ, ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ, ଗବେଷଣା, IT ଅବା ରେଲ, ବିମାନ ଆଦି କେନ୍ଦ୍ରୀୟ ପ୍ରତିଷ୍ଠା ପାଇ କିବା ଅର୍ଥ ସ୍ମାର୍ଟ ସିଟିର ଏସବୁ ନଥାଇ ଅର୍ଦ୍ଧେକ ଶତାବ୍ଦୀ ଧରି କେତେ ଦାବି, କେତେ ସ୍ରୋତ ସତେ, ଆଉ କେତେ କାଳ ସେଉନ୍ଦ ସନ୍ତାନ ପରି ଇସ୍ପାତ ନଗରୀ ଅବହେଳା, ଅନ୍ୟାୟ ଓ ଅନ୍ତର୍ଦାହରେ ବ୍ୟଥିତ ହେଉଥିବ। ନ୍ୟୁନ ମଣୁଥିବ ନିଜକୁ ବେଶ୍ ଖ୍ୟାତି ଅର୍ଜିଥିବା ବହୁ ଭାଷାଭାଷୀ, ସାହିତ୍ୟ, ସଂସ୍କୃତି, କଳା, କ୍ରୀଡ଼ା ଆଉ ପ୍ରାକୃତିକ ସୁଷମା ମଣ୍ଡିତ ନଦୀ, ପାହାଡ଼ ପ୍ରାନ୍ତର ସବୁକିଛି ଧରି ସର୍ବୋପରି ତ୍ରିବେଣୀ ସଙ୍ଗମେ ଖାଇ ବ୍ରାହ୍ମଣୀ, ତଟିନୀ ଆଉ ବ୍ୟାସକ୍ଷେତ୍ର। ଅନ୍ଧାରିତ ପୂର୍ବାଶାକୁ ଚିରି ସିନ୍ଦୁରା ଫାଟିବା ପରି ଦିନେ ମାନ୍ୟବରମାନଙ୍କ ଜ୍ଞାନୋଦୟ ହେବ। ତେବେ ଜ୍ଞାତ ହେବେ ରାଉରକେଲା ଏ ରାଜ୍ୟର ନଗର ମାତ୍ରକ ନୁହେଁ। ଏ ଧରାରେ ମାନବୀୟତାର ପ୍ରତୀକାତ୍ମା पर नुहे केही तार। देखो धरती मुस्कुराई है, देखो धरती मुस्कुराई है, बनकर अप्सरा थोड़ी सी शर्माई और कुमलाई है। देखो रे बसंत ऋतु आई है, सर्दी से जो थे कांप रहे, अब मस्ती में है झूम रहे। सूरज की किरणें आती है, संग मलय पवन भी लाती है। गर्म कपड़ों से नाता टूटा, शीतल समीर से रिश्ता जुड़ा। कोयल अब कूकेगी, पीली सरसों अब झूमेगी। विरह की बेला छट जाएगी, घड़ी मिलन की अब आएगी। देखो पत्ते हंस रहे, भंवरे भी है गा रहे। फूलों से ढकी है धरती, माँ शारदा है आ रही। बसंत पंचमी मनाने को, अबीर गुलाल लगाने को,
शारदा मैया है आ रही। प्रेमी कर रहे हैं इंतजार महकती वादियों का। प्रेमी कर रहे हैं इंतजार महकती वादियों का। लेखक को है इंतजार अपनी लेखनी का। मंजर को है इंतजार आमों के आने का। मंजर को है इंतजार आमों के आने का। गुलों को है इंतजार कलियों के खिलने का। मुझे है इंतजार अपने बसंत के आने का। जी हाँ, मुझे है इंतजार अपने बसंत के आने का। এত দূরে থেকে প্রশ্ন করো যদি কেমন বলবো আমি কেমন আছি প্রশ্নের উত্তর দিতে তো পারবে তুমি। এত দূরে থেকে প্রশ্ন করো যদি কেমন বলবো আমি কেমন আছি প্রশ্নের উত্তর দিতে কি পারবে তুমি। কাছে এসে যদি প্রশ্ন করো আমায় মিঠে বলে কি আর পাই বুঝতে পারবে আমার মনের ব্যথা অপেক্ষাতে আছি তাই। কাছে এসে যদি প্রশ্ন করো আমায় মিঠে বলে কি আর পাই বুঝতে পারবে আমার মনের ব্যথা অপেক্ষাতে আছি তাই। লোকে বলে লজ্জা নাই তোর মুখে। লোকে বলে লজ্জা নাই তোর মুখে। গাল খাড়া হাসিস হাই রে প্রতিটি স্পন্দনে মন আমার কাঁদে কে জানে কি কষ্ট পাই রে। লোক বলে লজ্জা নাই তোর মুখে গাল খেয়েও হাসিস হাই রে প্রতিটি স্পন্দনে মন আমার কাঁদে কে জানে কি কষ্ট পাই রে। নিজে নিজের মধ্যে ব্যস্ত সবাই নিজে মধ্যে ব্যস্ত সবাই সময় আর তো নাই রে শুনতে যে কার মনের কথা জানতে চায় না কেউ রে। শুনতে যে কার মনের কথা জানতে চায় না কেউ রে। আজকের এই বসন্তের সন্ধ্যায় কেঁদে ওঠে আমার হৃদয়। আজকের এই বসন্তের সন্ধ্যায় কেঁদে ওঠে আমার হৃদয়। বিরহতে তুমি মনে করো কাটে না যে আমার সময়। মন চাইছে এই কাগজের ফুল মন চাইছে এই কাগজের ফুল আর গন্ধই ভরে যা প্রেমের মিষ্টি গন্ধ মেখে গোলাপেরও আদর পা। মন চাইছে এই কাগজের ফুল আর গন্ধই ভরে যা প্রেমের মিষ্টি গন্ধ মেখে গোলাপেরও আদর পা। গীতটি শিরোনাম কেহি জনে তো আস ଯେଉଁଠି ବିସ୍ତୀର୍ଣ୍ଣ ଶୁଖିଲା କ୍ଷେତରେ ଝାଳକୁ ସିଞ୍ଚି ଅନ୍ନଦାତା ଆଙ୍କୁଥାଏ ଶସ୍ୟ ଶ୍ୟାମଳାର କଳାକୃତି। ପାଖ ବଗିଚାରେ କୋଢ଼ିମାନେ ଗାଉଥାନ୍ତି ଫୁଟିବାର ଆଦ୍ୟ ଗୀତି। ଯେଉଁଠି ଇମାରତର ଛାତରେ କଡ଼ ଲେଉଟାଇଥାଏ ଗୋଟିଏ ସଭ୍ୟତାର ଛାତି। ସେଇଠି ଫୁଟେ ବୋମା ସେଇଠି ଫୁଟେ ଗୁଳି ସେଇଠି ଫୁଟେ ବୋମା ସେଇଠି ଫୁଟେ ଗୁଳି। କ୍ଷେତ ଲାଲ ହୁଏ ଉର୍ବର ଭୂଇଁର ଲୋହିତ ପଦ୍ମରେ ଲେଖା ହୁଏ ଦଶନ୍ଧିର ଇତିହାସ। ଗୋଟିଏ ଦେଶର ପ୍ରାଣରୁ ମରି ଶୁଖିଯାଏ ଜୀବନ ରସ। ଯୁଦ୍ଧକ୍ଷେତ୍ରର ପ୍ରଶସ୍ତ ପ୍ରାନ୍ତର ପରି ଚଉଡ଼ା ହେଉଥାଏ ସିନା ଗୋଟେ ଯୁଦ୍ଧ ଖୋରିର ଛାତି। ହେଲେ ତାକୁ କ'ଣ ଦେଖାଯାଏ ମାଟିର ଭିତରେ କେମିତି ଲୁଚି ଯାଉଛି ଗୋଟେ ଯୁଗାବ୍ଧି ଅସ୍ମିତାର ଜହ୍ନରାତି। ମାଟିର ଭିତରେ କେମିତି ଲୁଚି ଯାଉଛି ତାକୁ କ'ଣ ଦେଖାଯାଏ ତାକୁ କ'ଣ ଜଣା ଗୋଟେ ରକ୍ତ ଜୁଡ଼ୁବୁଡ଼ୁ ଛାତି ଠିକଣା ସେ କ'ଣ ଜାଣେ ନୀରବରେ ଲୁହ ପୋଛୁଥିବା ମାଟିଏ ତାର ମୋର ନା ସମଗ୍ର ବିଶ୍ୱର ତାକୁ କ'ଣ ଜଣା। ସେ କ'ଣ ବୁଝେ ମୁହଁ ମାଡ଼ି ପଡ଼ିଥିବା ଅବୋଧ ଶିଶୁର ନିର୍ଜୀବ ଶରୀର ଏ ମାଟିର ନା ଏ ଆକାଶର। ସେ କ'ଣ ବୁଝେ ଏ ଅହଙ୍କାର ଏ ଆକ୍ରୋଶ କେତେ ନିର୍ମମ ସତେ।
ए अहंकार ए आक्रोश केते निर्मम सते गोटे परांग पुष्ट परी झुणी दिए मानविकतार फल को जीवनर दृष्टिपथ ओदा हुए लप थप थप लुहरे आखिर लाल पटल रे बिंबित हुए गोटे देशर विक्षिप्त नक्शा बिंबित हुए आखिर लाल पटल रे। विश्वमाता कहूची मो स्वप्न देश कहीं रे कहीं है मो स्वप्न देश। विश्वमाता कहूची मो स्वप्न देश कहीं है कहीं से उषार फर्चा आकाश कहीं से सन्ध्या तारर शुभ्रांश कहीं से करुणार अक्षांश। चारिआडे तो सुनेली स्वप्न भितरे जहर चारिआडे तो सुनेली स्वप्न भितरे जहर पंजरा तले तो निया कमनर गर्जन रे श्वासरुद्धंक विकल स्वर। विश्वमाता कहूची हे मोर आत्मीय विश्वमाता कहूची हे मोर आत्मीय कहीं जणे तो आस कहीं जणे तो आस। कांधरे बसई कोइलीटिए कहीं जणे तो आस कांधरे बसई कोइलीटिए प्रलय भितरे गाइबाकू मलयर गीत कहीं जणे तो आस घनघटा भितरे गाइबाकू प्रेमर संगीत कहीं जणे तो आस धन्यवाद। तुझर मृदु पादपदे आशीछ मरते कुक दिव्य संभार चोरा चैताली फुले फगुण मंद बलयर बास रूप रोषणी रे चमक पलके बकुलर मधुहस नाली पड़ाशर रंगीन शोभारे नव मल्लिका उच्छ्वास प्रीति गोलापर कमनीय रूप कृष्ण चूड़ा मधुवेश नव पल्लवीर पल्लवित तरु मुकुलित पवन प्रकृति रानीर सबुज धरणी कोइलीर मधुगान रजनीगंधार लालित्य लालिमा सराग पुष्पर धरा तनु शिहरण मन विहरण कदम्ब कानन परा अली गुंजरण पिक कुहुतान कवि प्राण सम्मोहन फल्गु उपवने प्रेमर अंगने ऋतुराज आलिंगन मधुकालर से मधुप आश्वासे पाटलर वृंदावन गोधूली आह्वाने अस्तगामी रवि पूर्ण इंदु उन्मादन अमरावतीर महक माधुरी सपनर ऋतुकन्या लक्षे फगुणर मणि मधुवीणा नीलाक्षी रूपसी कन्या बसंत गौतमे चारु चंद्रावती नवचुंबी हृदहार मधुचुंबनर चिर कादम्बिनी अफुला स्मृतिर गार मधुचुंबनर चिर कादम्बिनी अफुला स्मृतिर हार। धन्यवाद नमस्कार। अंधार ओल्लई जाए यही राति खूब भयंकर आउ निबिड़ भी यही राति खूब भयंकर आउ निबिड़ भी चुन धौला कांथरू झिटिपिटी परी निशब्दरे अंधार ओल्लई जाए रातिर देहड़ी झरका फांक दे चुन धौला कांथरू झिटिपिटी परी निशब्दरे अंधार ओल्लई जाए रातिर देहड़ी झरका फांक दे जो बाट दे सिरसिर हो पशि आसुए टांकुरी उठुवा पवन राय अंधार सांगरे मिशी गोटे गुंडुची अंधार सांगरे मिशी गोटे गुंडुची ओल्लई जाए से झरका बाट दे बाहर को किता किता करी रागिणी टीए पवन रे उड़े दे मुहई जाए अंधारर जंगल भीतर को आकाश को लंबी सभा उच्च बाहुंगारे बसी से आकाश को छुए आकाश को लंबी सभा उच्च बाहुंगारे बसी से आकाश को छुए ग्रह नक्षत्र और तारा मानू आहा आकाश दिशा की सुंदर ताहाकु रचिले ईश्वर जोठी दुख न थाए सुख न थाए भोक न थाए कि शोक न थाए
অভ্রমেঘ খণ্ড পরি ধবল উচ্চ দিওটিয়ে ফর ফর উন্ধায় আদি অন্ত দিগন্ত যায়। ଆକାଶରୁ ତୋଳି ଆଣି ଗୋଟି ଗୋଟି ତାରକା ଓ ନକ୍ଷତ୍ରମାନଙ୍କୁ ସେ ଅଣ୍ଟିରେ ଧରେ। ଆକାଶରୁ ତୋଳି ଆଣି ଗୋଟି ଗୋଟି ତାରକା ଓ ନକ୍ଷତ୍ରମାନଙ୍କୁ ସେ ଅଣ୍ଟିରେ ଧରେ ଓ ଗଛ ତଳେ ମାଟିରେ ପୋତି ଦିଏ। ଏଠି ସେଠି ପୋତି ଦିଏ ଆଉ ଭୁଲିଯାଏ, ପୋତି ଦିଏ ଆଉ ଭୁଲିଯାଏ। ସେ ଜାଣେ ଯେଉଁଦିନ ମାଟି ବାସ୍ନାରେ ଓଦା ହେଇ ଅନ୍ୟ ମନସ୍କ ମେଘ ଗୁଣୁଗୁଣେଇବ ମଲ୍ହାର, ଅଙ୍କୁରିତ ହେବ କୁଆମଲି ସେଇଠି ଗୋଟିଏ ଆକାଶ। କବିତାର ଶୀର୍ଷକ ହେଉଛି ଦୁର୍ନୀତିର ଗନ୍ତାଘର। ମୋ ଗାଁରୁ ଘର, ଦୋକାନ ବଜାର, ଦୁର୍ନୀତିର ଗନ୍ତାଘର। ଯେତେ ସାଙ୍ଗସାଥି ସେ ଭାବ ପିରତି, କେହି ନୁହେଁ ଆପଣାର। ଏ ଦୁର୍ନୀତିର ଗନ୍ତାଘର, ଏ ଦୁର୍ନୀତିର ଗନ୍ତାଘର। ଥାନାରେ କରନ୍ତି ପୋଲିସ ଦୁର୍ନୀତି, ଦେଉଳେ କରନ୍ତି ପଣ୍ଡା। ଶାସନ କଳରେ ନେତାଙ୍କ ଦୁର୍ନୀତି, ଛକେ ଭଡ଼ାଟିଆ ଗୁଣ୍ଡା। ଡାଲି ଚାଉଳରେ ଦୋକାନୀ ଦୁର୍ନୀତି, କିଏ ବା ସହିବ ଆଉ। ମହାଜନକରେ ଖାତକେ ଦୁର୍ନୀତି, ଯିବ ଯିବ ଚାହୁଁ ଚାହୁଁ। ଭଣ୍ଡ ବାବା କରେ ଭିକ୍ଷାରେ ଦୁର୍ନୀତି, ମନ୍ଦିରେ ସେବା ନାମର। ପୁଞ୍ଜିପତି କରେ ଶିଳ୍ପର ଦୁର୍ନୀତି, ଶ୍ରମିକ କରେ କାମର। ଏ ଦୁର୍ନୀତିର ଗନ୍ତାଘର, ଏ ଦୁର୍ନୀତିର ଗନ୍ତାଘର। ଓଡ଼ିଶା ପଡ଼ୋଶୀ ଶେଷ କିଛିଗଡ଼, ମହାନଦୀ ପାଣି ରୋକି। ପାଣିରେ ଦୁର୍ନୀତି ସେ ଯଦି କରିବ, ଓଡ଼ିଶା ତ ଯିବ ଭାସି, ଓଡ଼ିଶା ତ ଯିବ ଭାସି। ଚାଷୀର ଦୁର୍ନୀତି ମୂଲିଆ ହାତରେ, ମୂଲିଆ ଦୁର୍ନୀତି ଚାଷ। ପ୍ରଶାସନ କରେ କାଗଜ କଲମେ, ମିଛେ ଜନମଙ୍ଗଳର ହିତ। ଶିକ୍ଷକ କରନ୍ତି ଶିକ୍ଷାରେ ଦୁର୍ନୀତି, ଛାତ୍ର କରନ୍ତି ପାଠର। ଏ ଦୁର୍ନୀତିର ଗନ୍ତାଘର, ଏ ଦୁର୍ନୀତିର ଗନ୍ତାଘର। ଫିଲ୍ମ ଜଗତେ କଳାର ଦୁର୍ନୀତି, କାଷ୍ଟିଂ କାଉଚୁ କରି। ଏ କଳାକାରଙ୍କ ହୀନ ମନୋଭାବ, ଓଡ଼ିଶାକୁ ଦବ ସାରି, ଓଡ଼ିଶାକୁ ଦବ ସାରି। ଠିକାଦାର କରେ ଠିକାରେ ଦୁର୍ନୀତି, ମନ୍ତ୍ରୀ ଯନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଚାପର। ଏ ଦୁର୍ନୀତିର ଗନ୍ତାଘର, ଏ ଦୁର୍ନୀତିର ଗନ୍ତାଘର। ରଥରେ ପଣ୍ଡାଏ କରନ୍ତି ଦୁର୍ନୀତି, ନାମ ନେଇ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର। ଏ ଦୁର୍ନୀତି, ଏ ଦୁର୍ନୀତି, ଏ ଦୁର୍ନୀତିର ଗନ୍ତାଘର, ଏ ଦୁର୍ନୀତିର ଗନ୍ତାଘର, ଏ ଦୁର୍ନୀତିର ଗନ୍ତାଘର। এইভଳି যদি হইব দুর্নীতি, দেশ জীব দিনে ভাসি। এইভଳି যদি হইব দুর্নীতি, দেশ জীব দিনে ভাসি। দুর্নীতি বিরুদ্ধে বিদ্রোহ করিবা, আস হে ভারতবাসী, আস হে ভারতবাসী, আস হে ভারতবাসী। নমস্কার। जय माँ समले। सम्बलपुरी कविता बसंत ऋतु भित्रे रजा सिए गो, ऋतु भित्रे रजा सिए गो बसंतार ना। ऋतु भित्रे रजा सिए गो बसंतार ना, ताहाके स्वागत करबार लगी हसुचे धरती माँ। ताहाके स्वागत करबार लगी हसुचे धरती माँ। आम गछे केते जे बौल लदी हेइछे, आम गछे केते जे बौल लदी हेइछे। आम गुड़ी खाइबा के आनंद उत्सव लागिछे, आम गुड़ी खाइबा के आनंद उत्सव लागिछे। चारिआडे गछ सबु दिसुछे फलसा फुले लाल, चारिआडे गछ सबु दिसुछे फलसा फुले लाल। गुड़ी खाई गाँ के जिमागो चाल, गुड़ी खाई गाँ के जिमागो चाल। घरे घरे हेइछे पिठापना, आउ सभे मागिछन फगु। घरे घरे हेइछे पिठापना, आउ सभे मागिछन फगु। समले माँ के भोग लगे आमे खाइमा सबु, समले माँ के भोग लगे आमे खाइमा सबु। लाल मंदारे सजई हेइछे दिसुछे बड़ा सुंदर, लाल मंदारे सजई हेइछे दिसुछे बड़ा सुंदर। लाल चूड़ी के लाल सिंदूर मंगलवार चैत मासर, लाल चूड़ी के लाल सिंदूर मंगलवार चैत मासर। नवरात्र थी दीप जलाई माँ के पूजा करमा, नवरात्र थी दीप जलाई माँ के पूजा करमा। ताहार आशीष आमर उपरे थिले सभे डरी नाई करी रहमा।
ताहारा से सामरूपे थिले सभे डरी नाई करी रहमा से तो माँ मंगला आ से तो पाटनेश्वरी से माँ मंगला से तो पाटनेश्वरी आ से तो माँ घंटेश्वरी मेटाकानी रूपे पूजा पाऊचे नाना रूप के धरी मेटाकानी रूपे पूजा पाऊचे नाना रूप के धरी सबके घट घोड़े रखिथिबु माँ एतकी मागुछे तते सबके घट घोड़े रखिथिबु माँ एतकी मागुछे तते तोर कनक कानी तले थिले आउ किछि